लश्करे तैयबा कमांडर अदनान अहमद उर्फ अबू हंजाला दी कराची च किश बेपंछानू लोकें कीती हत्या। अमरीका आसेआ पेश प्रस्ताव च पाकिस्तान गी आखेआ गेआ जे बरकरार रक्खै लोकवादी संस्था, मनुक्खी अधिकार ते कनून दा शासन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हाल दे असैंबली चुनाएं च बीजेपी दी कामयाबी गी दस्सेआ पार्टी कार्यकर्ताएं दी मेहनत दा नतीजा। अज्ज सशस्त्र सेना झंडा दिवस ऐ। रक्षा मंत्री होरें सशस्त्र बल झंडा दिवस फंड च खु'ल्ले दिलै कन्नै योगदान देने दी कीती अपील। ते मुक्ख सचिव होरें आखेआ, ट्रैफिक विभाग सड़कें पर निगरानी च करै बाद्धा, यूटी च सड़क हादसें च प्राणें हानि घट्टोघट्ट करने लेई व्यापक नीति बनाने दा कीता आह्वान। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। पाकिस्तान च लश्करे तैयबा दा कमांडर अदनान अहमद उर्फ अबू हंजाला गी किश बेपंछानू लोकें कराची दे उसदे घरा दे बाह्र गै गोलियें दा नशाना बनाई दित्ता। ओह् जम्मू कश्मीर च सुरक्षा बलें पर कीते गेदे केई आतंकी हमलें दा मास्टर माइंड हा, जिंदे च सीआरपी दी कानवाई पर 25 जून 2016 गी पांपोर च कीता गेदा हमला बी शामिल ऐ। पाकिस्तानी कानून लागू करने आह्ली एजेंसियें हंजाला दी हत्या गी आतंकी हमला करार दित्ता ऐ। हंजाला दी हत्या पाकिस्तान च कोई इक म्हीने पैह्ले इस्सै चाल्ली मारे गेदे लश्कर दे द'ऊं प्रमुख आतंकवादियें अकरम गाजी ते ख्वाजा शाहिद आंगर गै कीती गेई ही। अमरीका दे प्रतिनिधि सदन च इक प्रस्ताव पेश कीता गेदा ऐ, जेह्दे च पाकिस्तान उप्पर जोर भरेआ गेआ जे ओह् लोकतांत्रिक इदारे, मनुक्खी अधिकारें ते कनून दे राज गी बनाए रक्खने गी यकीनी बना। कांग्रेसी मिच मैक्रम ते डैन किल्डी होरें पाकिस्तान च होंदे फरवरी म्हीने आह्ले आम चुनाएं चा पैह्ले सदन च मसौदा पेश कीता। इस प्रस्ताव च अमरीका दे राष्ट्रपति ते गृह मंत्री होरें आखेआ ऐ जे ओह् पाकिस्तान दी सरकार कन्नै रलियै यकीन बनान जे उत्थै लोकतंत्र, मनुक्खी अधिकारें ते कनून दे राज दा मान बने दा र'वै। बीजेपी संसदीय दल दी बैठक दौरान अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सभनें पार्टी कार्यकर्ताएं दी सख्त मेहनत दा नतीजा ऐ जे बीजेपी गी त्र'ऊं रियासतें च बड्डी चुनावी जित्त हासल होई ऐ। उ'नें बी आखेआ जे बीजेपी दे सांसदें ते मंत्रियें गी 22 दिसंबर थमां 25 दिसंबर तोड़ी विकसित भारत संकल्प यात्रा च हिस्सा लैना चाहिदा। केंद्री संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें इस बैठक दे मगरा पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई प्रधानमंत्री दे हवाले कन्नै आखेआ जे मिजोरम ते तेलंगाना सनें छत्तीसगढ़ ते मध्य प्रदेश च बी बीजेपी दी ताकत मती बधी गेई ऐ। उ'नें आखेआ जे इस गल्लै गी यकीनी बनाने दी लोड़ ऐ जे महिलाएं, नौजवानें ते करसानें गी पूरा-पूरा न्याय थ्होऐ। भारतीय जनता पार्टी का जो स्ट्रेंथ है, बल है, बहुत गुना बढ़ चुका है। Multiple times our strength has improved, along with Chhattisgarh, Rajasthan and Madhya Pradesh, where we have won with a comfortable margin. But whereas at the same time, Bharatiya Janata Party has improved its strength in Mizoram and Telangana also in many folds. केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें अज्ज आखेआ जे अंतर्राष्ट्री सौर गठबंधन कन्नै सारी दुनिया च समाज गी बड्डे पैमाने पर फायदा पुज्जी सकदा ऐ। अंतर्राष्ट्री सौर गठबंधन दे म्हत्तव पर जोर पांदे होई उ'नें आखेआ जे आलमी सतह पर ग्रिड सरिस्ते दे वजूद च आई जाने कन्नै लोकें गी 24 घैंटे बिजली हासल होग, जेह्दे कन्नै जीना सौखा होई जाग। उ'नें आखेआ जे इस गठबंधन कन्नै अंतर्राष्ट्री ग्रिड सरिस्ते राहें हर देश गी जोड़ेआ जाई सकदा ऐ। मंत्री होर नमीं दिल्ली च सीसीआई आसेआ लोआए गेदे कुल संसारी आर्थिक नीति मंच 2023 गी संबोधित करा करदियां हियां। Individual participation is ensured. India's, if I may use the word, India's success in rapidly moving in the renewable energy space, particularly through the solar, is because both the large park establishments and also the rooftop and the farm hedge-based solar panels are happening simultaneously. विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज आखेआ जे जित्थै तोड़ी अमरीका दा सोआल ऐ, ओह्दे आस्तै सुरक्षा सैह्योग दे इक हिस्से दे तौर उप्पर भारत गी किश जानकारी दित्ती गेई ऐ। उ'नें आखेआ जे भारत लेई एह् जानकारी फिकर बधाने आह्ली ऐ, कीजे संगठित अपराध, तस्करी ते होरनें गंभीर अपराधें कन्नै जुड़ी दी ऐ। अज्ज राज्यसभा च प्रश्नकाल दौरान पूरक सोआलें दा परता दिंदे होई उ'नें आखेआ जे जित्थै तोड़ी कनाडा दा सोआल ऐ, ओह्दे आस्तै कुसै बी मुद्दे पर जां मामले पर टकोह्दी जानकारी सबूतें बगैरा भारत गी उपलब्ध नेईं कराया गेआ। Of organized crime, trafficking and other matters. So, because it has a bearing on our own national security, it was decided to institute an inquiry into the matter, and an inquiry committee has been constituted. Insofar as Canada is concerned, No specific evidence or inputs were provided to us. So the question of equitable treatment to two countries, one of whom has provided inputs and one of whom has not, does not arise. राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च लक्ष्मीपत सिंघानिया आईआईएम लखनऊ राष्ट्री नेतृत्व पुरस्कार प्रदान कीते। इस मौके पर राष्ट्रपति होरें आखेआ जे पैदावार बधाने दी अन्नी द्रौड़ कारण मनुक्खता गी नुकसान पुज्जा ऐ। उ'नें आखेआ जे पर्यावरण गी होआ करदा नुकसान इस्सै दा नतीजा ऐ। सारी दुनिया च इस चुनौती दा सामना करा करदी ऐ। राष्ट्रपति होरें इस गल्ला पर खुशी बी जताई जे देश दा नौजवान हून स्वरोजगार दी संस्कृति गी अपनान लगी पेदा ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे देश दे समावेशी ते प्रभावशाली विकास लेई असेंगी साढ़े शिक्षा इदारें च प्रबंधन ते शिक्षा सरिस्तें च किश बदलाव आह्नने होङन। उ'नें जोर भरियै आखेआ जे प्रबंधकी शिक्षाविदें ते संगठन प्रमुखें गी भारती प्रबंधन अध्ययन, भारती कंपनी, उपभोक्ताएं ते समाज कन्नै जुड़ना होग। सबसे बेहतर यूनिकॉर्न हब्स में लिखा जाता है। ये हमारे देश की युवाओं के टेक्निकल नॉलेज के अलावा उनके मैनेजमेंट स्किल्स और बिजनेस लीडरशिप का उदाहरण है। यही नहीं, भारत के युवा आज विश्व की लीडिंग टेक कंपनीज के हेड्स और सीईओज भी है। भारत अज्ज सशस्त्र बलें दे शहीद सैनिकें दे सम्मान लेई झंडा दिवस मना करदा ऐ। सन 1949 कोला एह् दिन हर ब'रे 7 दिसंबर गी मनाया जंदा ऐ। झंडा दिवस मनाने दा उद्देश्य सैनिकें आसेआ राष्ट्र दे प्रति कीते गेदे निस्वार्थ योगदान लेई उंदे तांई आभार प्रगट करना ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लोकें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् सशस्त्र बल झंडा दिवस दे मौके पर पूरे मनै कन्नै दान करदे होई वीर नारियें, साबका फौजियें ते उंदे परिवार दी भलाई बेहतरी लेई सरकार दे यत्नें दा हिस्सा बनन। सशस्त्र बल झंडा दिवस दे मौके पर अज्ज श्री सिंह होरें आखेआ जे सारें दी नैतिक जिम्मेदारी बनदी ऐ जे बजुर्गें, युद्ध विधवाएं ते उंदे परिवार लेई रक्षा मंत्रालय आसेआ कीते जा'रदे कल्याणकारी यत्नें दा हिस्सा बनन। मंत्री होरें उ'नें बहादुर शहीदें गी श्रद्धांजलि बी अर्पित कीती जि'नें मातृभूमि दी रक्षा लेई अपनी जिंदू दा सर्वोच्च बलिदान देई दित्ता। नागरिक के रूप में इन सैनिकों, वीर नारियों एवं उनके आश्रितों के प्रति हमारा भी एक बड़ा दायित्व बनता है। इनकी सहायता, देखभाल, पुनर्वास, चिकित्सा आदि के लिए यथासंभव सहयोग करना प्रत्येक नागरिक का नैतिक दायित्व बनता है। मैं आजादी के अमृतकाल के शुभ अवसर पर आपका आह्वान करता हूं कि आप हमारे इस अभियान में भागीदार बनें। आपसे जितना बन सके Armed Forces Flag Day Fund में अपना योगदान देकर हमारे वीर सैनिकों के प्रति अपनी कृतज्ञता प्रकट करें। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें बी देशवासियें गी अपील कीती जे ओह् अग्गें आइयै सशस्त्र बल झंडा दिवस कोष च दान करन। सेनाध्यक्ष जनरल मनोज पांडे होरें अग्निपथ योजना गी पथ प्रदर्शक जन शक्ति प्रवेश पद्धति दसदे होई इस गल्लै पर जोर दित्ता जे इस कन्नै सशस्त्र बलें दा युवा रूप यकीनी होग। 2022 च आरंभ कीती गेदी अग्निपथ योजना सपाहियें दी भर्थी अग्निवीरें दे रूप च कीती जंदी ऐ ते सशस्त्र बलें च भर्थी 4 ब'रें आस्तै कीती जंदी ऐ। इसदे बाद ओह् समाज च परतोइयै अपनी पसंद आह्ले खेतरै च रोजगार हासल करी सकदे न। सेनाध्यक्ष होरें अग्गें आखेआ जे मानव संसाधन प्रबंधन दे खेतरै च अग्निवीर योजना दी शुरुआत राह दसेरे प्रवेश ते प्रबंधन पद्धति आह्ली रेही ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै यूथफुल प्रोफाइल यकीनी होग ते इसदे कन्नै गै सेना दे सामान्य सैनिकें च तकनीकी तौर पर बेहतर ते रुचि रक्खने आह्ले युवा शामिल होने लेई अग्गें औङन। Units at the end of the 4 years of their service commitment. The assimilation and integration of Agniveers into units and sub-units is the key, and so is their assessment and retention in service based entirely on merit. मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें सिड़कें पर होने आह्ली मौतें दी गिनतरी गी औंदे ब'रे अद्धी करने ते फ्ही हर ब'रे पिछदे एह्दे च लगातार कमी कीते जाने लेई इक तफसीली रणनीति त्यार करने लेई आखेआ ऐ। उ'नें जोर भरियै आखेआ जे एह्दे लेई सब्भै सरबंधत पक्खें जि'यां ट्रांसपोर्ट, पुलिस, ट्रैफिक ते होरनें मैह्कमें थमां बी जरूरी जानकारी कठेरी जा। मुक्ख सचिव होरें ट्रैफिक मैह्कमे गी आखेआ जे ओह् इस गल्लै गी यकीनी बनान जे लोक सिड़कें पर यातायात नियमें दी पूरी सख्ती कन्नै पालमा करन। केंद्री शासित प्रदेश च यातायात दी मौजूदा स्थिति ते असरदार तरीके कन्नै एह्दे उप्पर प्रबंधन चर्चा लेई उच्च अधिकारियें दी बैठक दौरान मुक्ख सचिव होरें हिदायतां जारी कीतियां। जम्मू श्रीनगर च यातायात प्रबंधन दे बारे च प्रमुख सचिव होरें गलत तरीके कन्नै गड्डी चलान ते गलत तरीके कन्नै सिड़कै दे कंढे गड्डियां खड़ेरी देने खिलाफ बड़ी मती सख्ती कन्नै कार्रवाई करने उप्पर बी जोर भरेआ। पिछले किश दिनें दौरान मीडिया दे किश हिस्सें च जम्मू कश्मीर च एचआईवी एड्स दे मामले च बाद्धा होने दी खबर दित्ती जा करदी ऐ। इसी पूरी चाल्ली खारिज करदे होई जम्मू कश्मीर दे सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे ने आखेआ जे जम्मू कश्मीर च एचआईवी मरीजें दी गिनतरी देश दे होरनें हिस्सें दे मकाबले सारें शा घट्ट ऐ। उ'नें आखेआ जे इंडिया एचआईवी अनुमान 2021 दे मताबक जम्मू कश्मीर च दर 0.06 प्रतिशत ऐ, जेह्ड़ी राश्ट्री दर 0.21 प्रतिशत दे मकाबले बड़ी गै घट्ट ऐ। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव भूपेंद्र कुमार होरें इस बारै होर मती जानकारी दित्ती। और उसी का एक नतीजा है कि जम्मू कश्मीर में one of the lowest incidence है एड्स का। और एक इसमें ये भी मैं कहना चाहूँगा कि यहाँ पे लोगों का जो हेल्थ सीकिंग बिहेवियर है, वो भी है। और हमारा जो टेस्टिंग के इंतजामात हैं स्क्रीनिंग को लेकर, चाहे वो एक्सपेक्टिंग मदर्स की स्क्रीनिंग है या कोई ऐसे हाई रिस्क ग्रुप्स हैं, उनकी स्क्रीनिंग के लिए एडिक्वेट हमारे टेस्टिंग के इंतजामात हैं। और पिछले 3 सालों में हमारी अगर नंबर ऑफ टेस्ट जो हमने रन करे हैं, वो लगभग तीन गुना बढ़े हैं। विकसित भारत संकल्प यात्रा 10मीं रोज जम्मू च मकामी लोकें जोश खरोश कन्नै एह्दे हिस्सा लैता। जम्मू दे ट्रांसपोर्ट नगर सेही पार्क लोअर मुट्ठी थाह्‌रै इस यात्रा तैह्‌त लोआए गेदे कार्यक्रमें तैह्‌त लोकें बक्ख-बक्ख सरकारी स्कीमें दा फायदा हासल कीता। इस मौके पर मुफ्त सेह्त जांच मौके पर गै प्रधानमंत्री स्वनिधि योजना तैह्‌त दुहार उपलब्ध करोआने, जीरो बैलेंस कन्नै बैंक खाते खोलने ते आभा आईडी बनाने जेहियां सुविधां हासल करोआइयां गेइयां। सुरेंद्र कुमार रैणा होर आभा आईडी लेई आभार व्यक्त कीता, की जे एह्दे कन्नै उसी आयुष्मान कार्ड हासल करने च सखाल होई। इ'यां गै मैडिकल मैह्कमे दी नुमाइंदगी करदे होई बिंदिया सोढी होरें मैडिकल सुविधा मते लोकें तोड़ी पजाने लेई आभार जताया। यहाँ पे आ रहे हैं मेडिकल फैसिलिटीज के लिए, और जब हम उनका चेकअप कर रहे हैं और उनके चेहरे पे एक अलग से ही खुशी है। तो हम तो चाहते हैं कि हमारे प्रधानमंत्री मोदी जी और भी ऐसे संकल्प लेके आए जिससे बहुत बहुत से लोगों को बहुत ही फायदा हो। मेरा कार्ड बहुत दिनों से नहीं बना था, आयुष्मान कार्ड। मैं हर समय परेशान रहता था, संघर्ष करता था कि मेरा कार्ड कैसा बन जाए। मुझे उन्होंने कहा, "आप सिर्फ आधार कार्ड दिखाइए।" मैंने अपना आधार कार्ड लाया और उनको दिखाया, वो तुरंत ही 1 मिनट में ही मेरा जो कार्ड था, वो बन चुका है। एसओएस इंटरनेशनल दे चेयरमैन राजीव चूनी होरें अज्ज केंद्र सरकार गी अपील कीती ऐ जे उंदी त्र'ऊं मंगें बक्खी बी ध्यान दित्ता जा। इ'नें मंगें जम्मू कश्मीर विधानसभा च अट्ठें सीटें पर आरक्षण ते पीओजेके समुदाय दे लोकें गी अनुसूचित जाति दा दर्जा हासल देना शामिल ऐ। अज्ज पत्रकारें गी संबोधित करदे होई चूनी होरें पीओजेके समुदाय दे लोकें लेई इक सीट आरक्षित करने दे केंद्र सरकार दे फैसले दी सख्त निंदेआ कीती। हमारी आवाज़ तो सुनी, लेकिन हमारी आवाज़ अधूरी सुनी है। मैं ये चाहूँगा कि ये हमारे 15 लाख लोग हैं, हमारी स्टेट में जो रहते हैं, बाहर भी स्टेट में रहते हैं, इनकी एक आवाज़ है कि हमें जो 1/3 वहाँ, जो हमारी वहाँ की सीट्स हैं पीओजेके की, 1/3 दी जाएं। पूरा इंसाफ दिया जाना चाहिए था। जब आपने वैली माइग्रेंट्स के लिए दो सीटों की रिकमेंडेशन किसी ने की थी, तो वो पूरी मान ली गई। जब हमारी बारी आई, तो आप एक पर आ गए। हमारा जो पैकेज है, उसका अता पता ही नहीं है कि उसका क्या हुआ, आपने अधूरा उसको बंद कर दिया। सांबा जिले च लोक विकसित भारत संकल्प यात्रा च बधी चढ़ियै हिस्सा लै 'रदे न। एह् यात्रा अज्ज जिले दी छे पंचायतें पुज्जी। इस दौरान अधिकारियें आम लोकें गी बक्ख-बक्ख सरकारी स्कीमें दी जानकारी दित्ती। इ'नें स्कीमें लेई सरकार दा आभार जतांदे होई लाभार्थियें मेरी कहानी मेरी जुबानी तैह्‌त अपने विचार बी सांझे कीते। किसान क्रेडिट कार्ड। आप मैं हार्ट का पेशेंट हूँ। मैं बीमार हो गया था। मेरा इलाज केडी हॉस्पिटल में हुआ, फ्री में हुआ। मोदी जी की बहुत अच्छी स्कीम है। और प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के तहत हमें गैस कनेक्शन मिला है और अभी हमें बहुत आसानी हो गई है। बच्चों को स्कूल टाइम से भेजना है। पहले इतना धुआं आता था, खाना नहीं बनाया जाता था, इतनी मुश्किल होती। पुंछ जिले च जारी विकसित भारत संकल्प यात्रा गी बड्डे पैमाने पर जन समर्थन मिला करदा ऐ। यात्रा दौरान जनता आसेआ राष्ट्र दे विकास ते तरक्की आस्तै पूरे प्रांतै च मजबूत इरादे दा प्रगटाव कीता गेआ ऐ। यात्रा दौरान आईसी वाहन कुनैया हिल इंडियन, जंद्रोला गली, पिंडी, डोडी, गोहलाड़, मुरालोर ते चंजलालोर जनेह् खूबसूरत इलाके तोड़ी पुज्जे। हर थाह्र पंचैती राज संस्थानें, वरिष्ठ नागरिकें, सरकारी अधिकारी ते मुकामी लोकें यात्रा दा निग्घा ते शानदार स्वागत कीता गेआ। हर थाह्रै बक्ख-बक्ख विभागें दे अधिकारियें केंद्र सरकार आसेआ लोकें दी भलाई बेह्तरी आस्तै चलाई करदियें कल्याणकारी योजनाएं दी जानकारी देइयै लोकें गी लाह् ठुआने लेई सोहगा कीता। बक्ख-बक्ख योजनाएं तैह्‌त लाह् ठुआने आह्ले लोकें मेरी कहानी मेरी जुबानी अपनी प्रगतिशील क्हानी बारै लोकें गी दस्सेआ। बीमार हो गया था, मुझे ब्लड कैंसर हो गया था, तो मैं जम्मू चला गया, मेरा गोल्डन कार्ड चल गया। सब ट्रीटमेंट है जो गोल्डन कार्ड से हुआ, मेरा 1 रुपया खर्चा नहीं। मैं इस गवर्नमेंट का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ। विकसित भारत संकल्प यात्रा रियासी दे पैंथल ब्लाक दे नडूरा ग्रां च पुज्जी, जेह्दा लक्ष्य वंचित लोकें गी केंद्र सरकार आसेआ चलाई जा'रदियें बक्ख-बक्ख लाह्कारी योजनाएं कन्नै जोड़ी उं'दे थमां बद्धोबद्ध लाह् ठुआने लेई प्रेरणा देना हा। लोकें इस मौके संकल्प यात्रा अभियान दे म्हत्तव बारै देसै दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे भाशन गी बड़े ध्यान कन्नै सुनेआ। एह्दे बाद अधिकारियें बक्ख-बक्ख स्कीमें शा लाह् ठुआने जोग लोकें गी जन कल्याण योजनाएं दी जानकारी देइयै उ'नेंगी योजनाएं थमां फायदा हासल करने दे ढंग तरीके बारै बी दस्सेआ। आईईसी वाहन गड्डियें लोकें तगर सरकारी योजनाएं बारै लोड़चदी जरूरी जानकारी पुजाने लेई बड़ा कारआमद साधन सिद्ध होआ करदियां न। मेरी कहानी मेरी जुबानी कार्यक्रम तैह्त लाह् लैने आह्ले लोकें केंद्र सरकार आसेआ जनता दे भले आस्तै चलाई जा करदियें योजनाएं बारै अपने अनुभव बी सांझे कीते। छोटी हारी परेशानी होंदी ऐ ते लोक हॉस्पिटल चली जंदे न, अपना ऑपरेशन करवाई ओड़दे न, और जां कोई बी ऐ कि ठीक होइयै घर आंदे न। तो विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज उधमपुर जिले दी दूर दरेड़ी दी पंचैत गोरड़ी कस पच्छम च पुज्जी। इस मौके पर आईईसी वैन राहें लोकें गी बक्ख-बक्ख सरकारी स्कीमें बारै जागरूक बनाया गेआ। ब्लाक विकास कौंसल घोरड़ी दियां चेयरमैन आरती शर्मा होरें पंचैती सदस्यें ते मकामी लोकें गी इस कार्यक्रम च हिस्सा लेआ। इस मौके पर लाभार्थियें मेरी कहानी मेरी जुबानी मुहिम तैह्त प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री किसान योजना ते होरनें स्कीमें थमां हासल फायदे बारै अपने विचार बी सांझे कीते। इस्सै कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।